जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सब झन के फिर से एक नया व्लॉग में। और आज हरे 6 तारीख, नवरात्रि के पंचमी दिन, चैत्र नवरात्र चलत है। आज पंचमी के दिन है, माता रानी आप सबके मनोकामना पूरा करे। और अभी जो है नाश्ता के तैयारी चलत है। अभी समय जो है हो चुके है, 8 बज चुके है। और देख सकते हो सब अपन अपन काम में भिड़े है। कहाँ गे रहे गते हैं? गोबर बीने बर गे रहिस हे। पापा रोज दिन सुबह कन गोबर बीने बर जाथे। वैसु नाश्ता के तैयारी करत हे। का बनत हे नाश्ता में? पास्ता। पास्ता बनत हे, देख सकथो। तो सब चलत हे तैयारी। तो नाश्ता तैयार हो चुके हे संगवारी हो, देख सकथो। ए दे पास्ता, अउ ए दे माँ पापा बैठे हे वैसु, और ए मोर चाचा के बेटा कार्तिक, जो अभी मसाला लाय ल गे रहिस हे पास्ता बर ना कार्तिक। कतना दूर गए भाई, रेंगत रेंगत? भारी दूर गे रहिस का? भारी दूर गे रहे हम कहा भैया, बिना कुछ काम करे सीधा सूत उठ के खवई वाला काम करत हे। बहुत गलत आदमी है। सुबह बना देथे नाश्ता ला। नहीं बनाता, बना बना कर। हमन नइ खान भैया, तिही बनाथस। ए हमर दाई आ गे संगवारी हो, पास्ता खाए बर। चला दाई, बैठो, बैठो, बैठो। नाश्ता खाही अभी दाई ह। चला बैठ, बैठो दाई, बैठो, जल्दी बैठ तो। काकर वो? ए दादी, दादी, एते धर। बहिनी के याद आगे रो हो कहत काली। कते बहिनी? अच्छा, झीठ वाली के। हाँ, चल नाश्ता ल धर। ले खा मत। ले तो खा तो, कैसे लगे मोला बता। चबाए वाला हरे तो दांत में चबा देतिस। बुखारी ठीक से नहीं करे होबे, तेकर सेती पिरात हे। हाँ, त दू घाव उठता त दू घाव कर देथे बुखारी, दू घाव कर देथे, तभे दांत टूटे भैया। अच्छा। देखा, का खाए रे वो? का सही लागत हे? नाश्ता सही लागत हे कथे। ए तोर समधिन रतिस ते इसने मस्त खातिस एक से सेक ना। समधिन ह घलो चल दिस। देखत तोर समधिन ह। पूरा देखत हे। कहाँ हे? ओही दे। नहीं दिखत हे? नहीं दिखत। ये दे देखत, तोला देखात हो समधिन ला। समधिन ला खवा दे एक कन। लाला देखा दे इसे। हाथ में धर के। आ समधिन खाबो आ। ऐसे खवाए कस कर ना। अपने खात गबर गबर, अउ समधिन ला कहत हे। हमार दादी ह अभी रामायण देखत हे, अउ पापा पूछिस हे का का भगवान हे कहिके, त दाई ह बतात हे, तो सुनथन अभी का का भगवान हे, का का भगवान हे दाई? राम भगवान हे, लक्ष्मण भगवान हे, रावण भगवान हे। रावण भगवान हे। रावण भगवान तको हे का? रावण भगवान हे वो। आई? रावण भगवान हे। भगवानेच निकलत तब का। ऐसे का? एती टीवी में दिख गे, मतलब वो भगवानेच हे का? है नहीं? टीवी में दिख गे तो वो भगवान हे, वो भगवान हे। आ तहूँ दिखथा टीवी में। बहुत दिखत होंगे। तहूँ भगवान हे। हाँ, ते त हमर मन के भगवानेच हरे। तहूँ भगवान। है नहीं? हाँ। तहूँ भगवान। जय जोहार समधिन। जय जोहार समधिन, जय जोहार। तो फिर शोक क्यों? चल नहा जा, गर्मी बढ़ गए हे। नहा। आपको तो अपने बड़े भाई पे गर्व। जल्दी नहा जा। जो अपने कर्तव्य का पालन करते हैं। बाद में नहाबे? हाँ, हाँ। के बजे? संगवारी हो, अभी मैं नहा के रेडी हो चुके हूँ और मैं जात हूँ अभी बस स्टैंड तरफ, काबर कि राम नवमी के दिन जो शोभा यात्रा निकालना है, ओकर लिए थोड़ा सहयोग राशि मांगे के बज चुके, तो जो जो सहयोग दे सकथे, इसे हमन ला अपेक्षा है, ओकर मन तीर जाबो थोड़ा सहयोग राशि मांगे बर। तो वीडियो में बने रहो, आज दिखाथन कि आज का का होने वाला है। और आहूँ तब खाना खाहूँ, अभी माँ मन ह सब काम करत हे, काम निपटात हे, वैसु भी थोड़ा काम करत हे, खाना वाना बन चुके हे, तो आबो तब खाबो, दिखाबो का सब्जी बने हे। और अभी मैं जात हूँ बस स्टैंड, ओ तरफ की भी नज़ारा कैप्चर करे के कोशिश करहूँ, तो वीडियो में बने रहो। ना रैली निकालबो ना 3 दिन ना, अपन मन ना ये रोड में जतका भी दुकान हे, जे दे रहा है, चाहे मत दे रहा, सब ला दुपट्टा बनाबो, प्रसाद दे के मुतलान। ये सही बात है, हाँ, हाँ। अगले साल कागज घर में है। कहाँ नहीं, 20-25 ठन। ये घर है, मोती के। जाबे घर तक। जे रूट में पड़ी तेन में गा। और जेन बीच में सामान्य आदमी दिख गए ओला। आज बनी है दवाई। हमन नहीं आज बनी है दवाई। बार बार तो अपने केहे लाबो ना, आज रात तो जाऊँ, कल वो लाहूँ ना। वो कहाँ वाला? कुछ भी हो, लाबो, हाँ। लाबो। संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, अभी हमन ह पहुंच चुके हैं हमर गांव के हृदय स्थल गांधी चौक में, गांधी चौक खोरपा में, और सहयोग मांगे बर घूमत हन। अभी हमन ह भव्य शोभा यात्रा निकालना है रामनवमी के दिन, तेकर लिए आर्थिक रूप से भी सहयोग चाहिए। तो जेकर मन से हमन के सहयोग के अपेक्षा है, ओकर मन तीर जा जाके सहयोग मांगत हन, और सहयोग बहुत अच्छा मिलत है भाई, ऐसे नहीं है, नर्वस वाला कोई बातें नहीं है, एकदम मस्त खुशी खुशी से सहयोग देथे आदमी ह। तो ऐसे सब आप मन भी अपन गांव में करो, ताकि एक हर्षोल्लास के साथ हमन रामनवमी मना सकन पूरा हिंदुस्तान में। ए रे संगवारी हो, अभी आथे मोर हस्बैंड, अभी खाना खाथे। टाइम कितना होथे अभी? 1 बज गए हे संगवारी हो, हमन तो खाना खा डरे रहेन। मैं कॉल करके पूछे हूँ तो बोलथे कि सहयोग राशि मांगे के लिए गए हे वो अपन दोस्त मन के साथ। तो एक बेचारा अभी आथे और एक खाना निकाल के दे हूँ संगवारी हो। अब एक खाथे, कितना भूख मर गई से, सुबह के नाश्ता वैसे खाए रहे बाबू। कैसे जी? हाँ, तबे देखात हे भी। बता देना का सब्जी? आलू चना हरे, अउ ये मिक्स वाला चटनी, काली लेके लान ते वाला। अउ साग ह बहुत, बहुत अच्छा लगे संगवारी हो, अउ एकदम भूख लगे तो खाबे तो बहुत मजा आथे। हाँ संगवारी हो, ये दे बेचारा खाथे, भूख लगत रहिस त। तो संगवारी हो, शाम के समय हो गए हे, अभी कितना टाइम होथे? 5 बज के 10 मिनट। तो अभी हमन हा शीतला मंदिर जाने वाला हन। ए दे सामान पैक हो गए हे, चावल दाल जो भी है चढ़ावा, वो सब पैक हो गए हे और पूजा थाली। तो हमन जाने वाला हन, मम्मी, मैं, अरे तीनों के जाने वाला हन शीतला मंदिर। तो आप मन वीडियो में बने रहो और देखो कि आगे का एमे हमन ह रखे हन, दाल हे, चावल हे, मिर्चा हे, नारियल हे, थाली। ओ जगह जाबो तो थाली में सब ल सजाबो, फिर अंदर जाबो। काबर कि हमर पास जो थाली तोपे के रथे, ओला का बोलथे? थाली तोपे के जो रथे, जो एक ठो बनाथे ना ऊन के, हाँ। वैसे वाला अपन पास नहीं है संगवारी हो। गाड़ी में तीन झन जात हन तो धरत नहीं बनी करके ये में झिल्ली में पकड़ के लेगत हन, वही जगह जाबो, ओकर बाद थाली में अच्छा से सजाबो, फिर शीतला अंदर जाबो। तो हमर गांव के शीतला मंदिर कैसे हे, तेला आप मन हा देखत रहो, हमन अभी जाके दिखाबो। हाँ संगवारी, मैं भी पहली बार जात हूँ संगवारी, मैं भी पहली बार देखूँ। हाँ। तो वीडियो में बने रहो। मिलथन वही तरफ। हाँ। तो संगवारी हो, अभी हमन ह घर आ चुके हैं और मैं हा विक्स खात हूँ, गला में खिचखिच हो गया यार, थोड़ा गले में खिचखिच, विक्स। और आज बनत हे हमर यहाँ दाल और चेज भाजी। तो चेज भाजी है हसदा से आए, हसदा हमर बुआ गाँव है, बुआ गाँव से चेज भाजी आए है, आवत है, आए नहीं है, आवत है। तो आ जाही तो आप ला देखाबो। चेज भाजी आज बनने वाला है संगवारी हो खाना में, चेज भाजी और दाल। जैसे कि मैं आप सब लोग बता रहे हूँ कि आज चेज भाजी बनने वाला है, चेज भाजी बन चुके हैं, देख सकते हो संगवारी हो, एकदम मस्त लगत हे, पसीना पसीना हो गए नौनी बनात हे। अरे पकड़ पकड़, गिर जाए। तो संगवारी हो, अभी भाजी और दाल जो है बन चुके हैं। और निश्चित तौर पे आप मन ह जानत हो कि जब भी दाल साथ में कोई भाजी हो जाथे तो खाए में आनंद आ जाथे। तो वैसे ही आज आनंद के साथ खाना है चेज भाजी और दाल, और दाल और चेज भाजी रहथे तब तो और पूछो मत भैया, एकदम तगड़ा मजा आ जाथे। तो तगड़ा मजा लेना है आज के खाना के। कौन सा? सेम लगी है। देख। ये मेरे थोड़ा सा। आज तो सागे साग हो गए वो। सोया बड़ी है। सोया बड़ी। सोया बड़ी। और दो? बस ना, वो हाथ दे। करहक कन साग है, हाथ जीजा, साग, अरे, साग। भैया। फिर जीजा कहा थे? कहाँ पे? नहीं, दूसरा को नाम। आप जीजा कबे त नरियर देबे एक ठोला। नहीं? तो आज के वीडियो में सिर्फ इतना ही संगवारी हो, जल्दी मिलबो नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।